गुप्ता, सरस्वती स्टूडियो, पटना। हो गइल बिनु सार माई खोली बजर के वार ए माई हो गइल बिनु सार माई खोली बजर के वार दर्शन करे खातिर खड़ा बसो का तोहार चिड़ै भी तोहर गुणगान कइले जागिए देवी माई बिहान भइले चिड़ै भी तोहर गुणगान कइले जागिए देवी माई बिहान भइले। गंगा जी के पनिया हो ओकर से धोआ चरनिया हो लेके गंगा जी के पनिया हो ओकर से धोआ चरनिया हो लेके अहिले माई दुधवा हो आही रुके बेटवा बाभाना बेटवना पढ़े देखा बेदवा माला अड़हुल के पहनाई सुनरिया लाल ओढ़ाई युवा के दिलना माई हम चारों ओर जराई सबके उतारे बखान कइले जागिए देवी माई बिहान भइले सबके उतारे बखान कइले जागिए देवी माई बिहान भइले। खोले नए माई अब नया नवा हो करे के बता हरि पूजनवा हो खोले नए माई अब नया नवा हो करे के बता हरि पूजनवा हो तहरो दुआर माई हमार भीड़